जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। त मैं हो गए हूँ अभी सुबह तैयार और सुबह के 9:30 हो गए और हमन जाथन एदे पूजा करे मंदिर में शंकर भगवान के। ये दे, नहाए हे लेकिन ये तैयार नहीं होए, नाइटी में एक में। तो चला चलथन मंदिर। चला। ये दे संगवारी हो मंदिर, यही मंदिर में हमन जाथन पूजा करेला। तो ये दे संगवारी हो, हमन मंदिर में आगे हवन अउ पूजा करत हन। पहले मैं पानी चढ़ा लूँ अउ मोर छोटे वाले बहिनी मोर हाथ ला पकड़े रही, त मैं पहले शंकर भगवान ला पानी चढ़ात हवं, फिर नंदी जी में चढ़ा लूँ, ओखर बाद जो नरियर लाए हन ओहू चढ़ा दूँ, फूल वगैरह ला, फिर पूजा करके फिर हमन घर जाबो। ए मंदिर ह हमर घरेच कना हेवय, एहू ह ज्यादा दूर नहीं हेवय। त मोबाइल अच्छा से नहीं दिखत रहिसे, तेखर ले मोर बहिनी ह ठीक करिस हे। अउ हमन मंदिर कना ओही करा मढ़ा दिए रहेन मोबाइलो ला, काहे कि शूटिंग करइया कोई नहीं रहिसे ना, एखर बर। त ए मेर चंदन ला मैं अपन हाथ म घिसत हवं टीका लगाए बर। त एमा हाथ म ही घिस के फिर मैं ह शंकर जी म टीका लगाहूँ। तुलसी माता भी घर में। त एदे संगवारी हो, हमन पूजा करके घर आ गे हन। अब करबो फरहार। त अभी हमन ह ठेठरी खुरमी नहीं बनाए हन, मतलब आज नहीं तो कल बनाबो, काहे कि कल बहुत थक गे रहेन, उपास रहेन त पैर हाथ बहुत दर्द देत रहिस हवय, त नहीं बना रहेन। त हमन ह आज दोपहर को बनाबो, नहीं तो फिर कल बनाबो मस्त आराम से। एखर ले नहीं बनाए हन अभी, हलवा अउ पूड़ी बस बनाइस हवय, अउ खट्टा सब्जी बनाथे मोर फेवरेट। त चला मैं दिखात हूँ कि हमन ह का का फरहार करबो। त एदे संगवारी हो पूड़ी, अउ हलवा एला अभी काटे नहीं है, काट के दिही हमन ला। अउ एदे प्रसाद मन कल के पूजा करे रहन तेखर। त एदे संगवारी हो, अब मैं करत हूँ फरहार। त ए मेर मैं सबसे पहली प्रसाद ला खात हूँ, सेब ला। कल के जो पूजा करे रहेन ना, ओही म के प्रसाद ला पहली खात हूँ, ओकर बाद फिर मैं हलवा पूड़ी ला खाहूँ। त एमे लल्ला भी आ गे रिहिसे, त लल्ला ला मैं देत हूँ प्रसाद ला, त वो नहीं लेवत हे, नहीं खाओ कहत हवय। त फिर वो चल दिस हवय, त मैं रख दिहूँ फिर से ओही म। अब मैं खाहूँ हलवा अउ पूड़ी ला। एदे परी पूछे बर आए मोला, फरहार करत हस कहिके। हस परी? ते अभी अभी नहीं नहाए हवय, अउ लल्ला नहा लिए, बस ये बचे नहाए बर, है ना परी? मंदिर नहीं गए? गे। हैं? गे रहे। आ गए? इतना जल्दी? और ये कहाँ के? तोला तो बोले चल कहिके। चल। वो दूर जाते कहिके वहाँ आ गए। और मुन्ना नानी मन के दुकान करके मंदिर में। हाँ। तो बुला के दो तरह जाते कहिके। मैं उती जाते कहिके वहाँ आ गए। त संगवारी हो, मैं अभी फरहार कर लिए हवं। अब मैं आ गे हूँ छोटे बाबू ला काजर पाउडर लगाए, कपड़ा एदे पहिन डरे हे, बस काजर पाउडर लगाहूँ एखर में। अउ ये रोवत हे, सो गे रिहिस, अब रोवत हे। ओ, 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 ओ। अब याद आ। कैसे कर, देखो, उठ गए। कैसे उठ गया बेटा? ऐसे खा खा देखा। तो एखर में मैं काजर पाउडर लगा देता हूँ पहले। एकर बाद मिलबो के। लल्ला, ये आज सुबह ले नहा डरे हवय अपन नानी संग। हाँ। 4-5 बजे ले। हाँ, पानी नहीं नहाए। हाँ, परी गंदी लड़की अभी नहीं नहाए। ओ बेटी, ओ, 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 ओ। ओ मेरे बुग्गू वे, तैनू love you, kiss you, miss you, hug you, बुग्गू वे। है ना? ठीक गाए ना? ले तहूँ गा दे तो। बुग्गू वे, तैनू निबियू, मितियू, तितियू, पितियू, ऐसे बोल सकता है। ओदे, ओदे, ओदे मम्मा, ओदे मम्मा बेटा, देखो तो ओदे मम्मी, बले मम्मी, ओदे बले मम्मी। बेटी, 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 बेटी। त एदे मैं तैयार कर डरे सुंदरू बाबू ला। नन्हे। त एदे संगवारी हो, अभी हमन जाथन, मौसी आ रिहिसे बासी खाए बर बुलाए ला, त हमन ओकरे घर जाथन अभी बासी खाए ला। त एदे संगवारी हो, हमन आ गे हन मौसी मन घर बासी खाए ला। मैं, अम्मा, रानी तीनों झन आए हन, छोटी नहीं आइसे, वो का खट्टा सब्जी नहीं खाए ना, तेखर लिए वो नहीं आइसे। त एदे संगवारी हो, भात साग आ गे हमन के, अब हमन खात हन एदे खट्टा सब्जी। आवा संगवारी हो, तुहू मन खा लेवा खट्टा सब्जी। वो तो गिरा दिस पता नहीं। ये मैं उठ के बना हूँ, तहाँ पे का कहते, पूरी और हलवा ला बना हूँ। तहाँ पे बोला इसे बिना तो ओकर करे चल दे, वहाँ जाके नाश्ता करेंगे। एक बार इसने मीना का पूजा करे, त रहिसे हो। सब सामान हमर के पूजा करे दे है। एक पापा 2 बजे गेट ठंडा करे। हाँ, ओकर पापा तो गए। हाँ। त एदे संगवारी हो, हमन खाना खा लेन, पेट पूरा भर गे। अब नहीं खाना, अब जाके सीधा सोहूँ मैं, बहुत जोर से नींद लगत हे मोला। चला चलथन हमन घर अब। त एदे संगवारी हो, हमन खाना खा के घर आ गे। अउ एदे हमन ला तीनों बहिनी दे हे साड़ी, चूड़ी, टिकली अउ सिंदूर, मतलब सुहाग के जितना सामान होथे उतना सब दे हवय। तब हमन जाबो, कल पूजा करे रहेन, त ओखर जितना फूल वगैरह रहिसे, गौरी गणेश वगैरह, ओमन ला ठंडा करे ला। देखा था? संगवारी हो, खीरा खाथे। अउ सर्दी पकड़े हो, खीरा खाथे, देखा था? खीरा खाऊं, कचम कचम खाथे। नहीं पकड़े। नहीं पकड़े। त एदे संगवारी हो, हम तीनों झन, मतलब इन दोनों झन तैयार नहीं हो रहिसे, हमन तैयार हो गए हवय। अउ हम तीनों बहिनी जाथन, कल पूजा करे रहेन ना, ओखर जितना भी फूल वगैरह रहिसे दे, सब ला धरे, त ई मन ला ठंडा करे जाथन नहर। कितना दूर है नहर ह? अभी बहुत दूर है, अभी बहिनी 5-10, आधा घंटा लगही हमरे। धूप भी है, हालत बेंड हो जाही लगत है आज। चलत चलत सिर ला ढक लेथन तेखर से अच्छा। चलो जल्दी जल्दी चलो। दौड़बो चला तीनों बहिनी। सैंडल पहिने ना, खाली जल्दी जल्दी नहीं चलावत हे ना। हमारे साथ परी भी जाते थे। बोल दे बेटा। ओई कति पर एक आठो रील्स बनाहूँ के जाते हैं। बोल दो ना। संगवारी हो, हमन पहुंच गए पानी टंकी। ये है पानी टंकी और यह है ग्राउंड। पानी टंकी के ग्राउंड कहिथन एला हमन ना। पानी टंकी में चढ़बे त अच्छा लगथे। संगवारी हो, हमन पहुंच गए हैं नहर मा। अउ ओ दे नंदिया है ओती बर। ओ दे। तो नंदिया कति नहीं जाथन हमन ना, ए नहर मा ठंडा करत हन। रुके, ए दे ह ठंडा करत हे। नरियर ला फोड़ के खाबो कह रहे हैं। नहीं खाओ। तो ये दे कर डरेन ठंडा, अब घर जाबो। ये रील्स बनाही, ओखर बाद जाबो। तो एला इंस्टाग्राम में जल्दी से फॉलो कर लिहा। एखर आईडी हेवय बंटी चौहान 232, है ना परी? हाँ, बोल दे बेटा। अच्छा अच्छा रील्स बनाथे है, तो आप मन जल्दी जल्दी फॉलो कर लिहा एला। एकर रील्स मन ला लाइक कर दिहा। त एदे संगवारी हो, हमन आ रहेन यही नहर के पास मंदिर हवे, उहें आ रहेन। त एदे अभी थोड़ा से बैठे हन। दिखा दे लोग। त मैं आप मन ला मंदिर ला दिखात हूँ। त ये हवय मंदिर, जिहाँ हमन आए हन। एदे पूरा मंदिर एदे। एदे परी हैंकी गिर गे बेटा। एदे गणेश भगवान जी। एदे अभी हमन जाथन घर, दर्शन वर्शन कर लिए हन अउ बैठ भी लिए, अब जाथन। पैदल पैदल, पैदल पैदल। कितना भरे हे पूरा, बहुत भरे हे अभी, बारिश होथे तेखर कारण। त एदे संगवारी हो, अभी ओती बर ले ठंडा करके आए हन हूम धूप मन ला। त एदे फेर एदे खाना खाए हन बगल म भाभी के यहाँ, तीनों झन आए परी, चारों चारों आए हन। त एदे संगवारी हो, मैं ह आए हवं गणेश भगवान के पूजा करे। त ए मेर मैं ह पूजा के थाली लेके आगे हवं। त संगवारी हो, ए मेर पूजा करवात हे महाराज ह। अउ ए मेर मामी मामा बैठे हवय मोहल्ला के पूजा करे बर। त पहिली गणेश भगवान के मुंह ला खोलवावत हवय। त ए मामा उठिस हवय ओखर मुंह ला खोले बर। सबके यहाँ चढ़ाओ। त एदे संगवारी हो, हमन आगे पूजा करके, जस्ट अभी आए हवन प्रसाद वरसाद लेके। अउ एदे घर आगे हन। अउ मोर संग गे रिसे लल्ला अउ परी दुनों झन। मोर घर के सामने। एदे मोर घर, अउ एदे सामने म गणेश भगवान बैठे हवय। त सो के उठबो त दरवाजा खोलबो त सीधा पहिली गणेश भगवान के दर्शन होही हमन ला। त एदे शीला, मोर सहेली, जेन ऑफिस म हमन काम करन ना, तिहे रहिसे हा। ये मतलब मोला जॉब म लगवा रहिसे, है ना शीला? मोर जॉब खोजे रहिसे ये। इसको हमने जॉब में लगवाया। फुल कॉमेडी है यार। आ गे तैं? हाँ, मैं आ गई। टिफिन लेके जाथस? ना। अरे, वो मधु घर के रहेन ना, गणेश बैठाए हे। त वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। अब हमला देव विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।